आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। प्रशासन नै नशा तस्करें खिलाफ जीरो टालरेंस दी नीति अपनाई ऐ। उपराज्यपाल होरें नशा मुक्त जम्मू कश्मीर आस्तै मुहिम शुरू करोआई ते आखेआ जे नशे दी चुनौती खिलाफ लड़ाई समाज दी जिम्मेदारी ऐ। उपराज्यपाल होरें तवी बैराज दे बाकी बचे दे कम्में गी परतियै शुरू कराया ते आखेआ जे शैह्रें गी पर्यावरण ते माली तौर पर टिकाऊ बनाने आस्तै सरकार बरोबर जतन करा करदी ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ ऐ जे हर नागरिक गी बुनियादी स्हूलतां उपलब्ध करोआना सरकार दी बड्डी प्राथमिकता ऐ। ते एडिशनल चीफ सैक्रेटरी अटल डुल्लू होरें न्यूजीलैंड दे माहिरें दे इक प्रतिनिधिमंडल कन्नै जम्मू कश्मीर दे भिड्ड पालन सैक्टर बारै चर्चा कीती। खबरें दी तफसील कन्नै नरेश शर्मा। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें कल जम्मू दे कन्वेंशन सेंटर च आयोजित इक कार्यक्रम दौरान जम्मू कश्मीर गी नशा मुक्त बनाने लेई इक अभियान गी शुरू करोआया। इस मौके पर बोलदे होई उपराज्यपाल होरें गलाया जे नशीले पदार्थें दी तस्करी करने आह्लें खिलाफ प्रशासन ने दना बी नेईं बर्दाश्त करने दी नीति अपनाई दी ऐ। उ'नें गलाया जे नशीले पदार्थें दी कवैतू कन्नै निबड़ना समाज दे हर वर्ग दी सांझी जिम्मेदारी ऐ। उ'नें नशा मुक्त शैह्र ते नशा मुक्त ग्रां बारै नमां अभियान शुरू कीता। उपराज्यपाल होरें पंचैती राज इदारें दे नुमाइंदें ते शैह्री मुकामी निकायें गी प्रशासन कन्नै रलियै कम्म करने लेई आखेआ ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च नशीले पदार्थें खिलाफ लड़ाई इक जन अभियान बनी गेदा ऐ। जम्मू कश्मीर सरकार, पुलिस, सेना ते होर दूइयां सुरक्षा एजेंसियां रलियै इसदे खिलाफ लड़ाई लड़ा करदियां न, तां जे गुआंढी मुल्खै दे भैड़े मनसूबें गी नाकाम बनाया जाई सकै। उपराज्यपाल होरें आखेआ। बढ़ते हुए नशे की लत ने जम्मू कश्मीर की युवा पीढ़ी को अपनी जद में ले लिया है। इसमें कोई शक नहीं है कि नशा पूरे समाज अपाहिज बना दे, निकम्मा बना दे। समाज उस ऊर्जा शक्ति से वंचित हो जाता है जो उसके लिए प्रोडक्टिव हो सके। 15 अगस्त को जब जम्मू कश्मीर के लोगों को मैं संबोधित कर रहा था, तो चार संकल्प हमने लिए। एक, भयमुक्त जम्मू कश्मीर बनाना, भ्रष्टाचार मुक्त जम्मू कश्मीर बनाना, नशा मुक्त जम्मू कश्मीर बनाना, रोजगार युक्त जम्मू कश्मीर बनाना। और इन चारों संकल्पों पर दृढ़ता के साथ, प्रतिबद्धता के साथ और पूरी क्षमता के साथ हम सब काम करेंगे। आइए आप हमारे साथ, हम आपको भरोसा देते हैं कि प्रशासन की तरफ से हम कोई कमी नहीं होने देंगे। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें कल तवी बैराज दे बाकी बचे दे कम्में गी परतियै शुरू करोआया। उ'नें आखेआ जे तवी बैराज दा कम्म परतियै शुरू होना जम्मू शैह्रा आस्तै खास म्हत्तव आह्ली गल्ल ऐ, की जे एह् परियोजना इक द्हाके थमां बी मते अरसे थमां लटकी दी ही। उ'नें आखेआ जे एह्दे बनने कन्नै मंदरै आह्ले शैह्रै दी खूबसूरती च बाद्धा होग ते इत्थुआं दे सैलसफा ते मनोरंजन आह्ली थाह्रें दा बी विकास होग। एह् परियोजना शैह्रै च जमीनी पानी दे स्तर गी उबड़ा करने ते पानी सप्लाई दी समस्या दा हल बी करग। कठुआ ते उधमपुर जिले थमां पंचैती राज इदारें दे नुमाइंदें ते प्रतिनिधिमंडलें कल उपराज्यपाल हुंदे कन्नै मलाटी कीती ते अपने-अपने इलाकें दे मसले पुट्टे। डीडीसी कठुआ दे अध्यक्ष कर्नल मोहन सिंह हुंदी अगुवाई च इक प्रतिनिधिमंडल ने कठुआ जिले दे विकास सरबंधी नेकां मुद्दे उजागर कीते ते उपराज्यपाल होरें गी अपनियें मंगें दा इक ज्ञापन बी भेंट कीता। इ'नें मंगें च धार्मिक सैलसफा दी समर्थ दा पता लाने, अक्षय ऊर्जा पर आधारित प्रोजेक्ट लाने, जम्मू कश्मीर बैंक दियां नमियां शाखा खोलने, डिग्री कालेज, ट्रामा सेंटर ते मिनी स्टेडियम बनाए जाने दियां मंगां बी शामल हियां। इ'यां गै उधमपुर जिले दे घोरड़ी थमां डीडीसी दे मैंबर राकेश चंद्र शर्मा हुंदी अगुवाई च इक प्रतिनिधिमंडल ने राजभवन जम्मू च उपराज्यपाल हुंदे कन्नै मलाटी कीती ते अपने इलाके दे मसले पुट्टे। एह्दे शा पैह्ले श्री माता वैष्णो देवी श्राइन बोर्ड दे सदस्य आर के मेहता ते डोडा थमां भारती राइफल निशानेबाज चैन सिंह होरें बी उपराज्यपाल हुंदे कन्नै मलाटी कीती। श्री अमरनाथ वैलफेयर सोसाइटी दे इक डेलीगेशन ने बी उपराज्यपाल हुंदे कन्नै मलाटी करियै यात्रा गी सुचारू ढंगै कन्नै संपन्न करोआने लेई प्रशासन दा धन्नवाद कीता। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें कल रेडियो पर प्रसारित अवाम की आवाज़ च जम्मू दी अनीता गोयल हुंदे आसेआ सरकार ते सिविल सोसाइटी बश्कार रिश्तें गी सुधारने लेई दित्ते गेदे सुझाएं दी सराहना कीती। अनीता गोयल होरें गलाया जे सरकार गी लोकें कन्नै किट्ठे रलियै चलना लोड़चदा। अनीता गोयल होरें आखेआ जे रेडियो प्रोग्राम राहें लोक अपने सुझाऽ देई सकदे न, जिनेंगी सरकार नीतियां बनांदे बेल्लै शामल करी सकदी ऐ। उपराज्यपाल हुंदे सलाहकार राजीव राय भटनागर होरें कल इमारतें ते निर्माण सरबंधी वर्करें दे कल्याण बारै बोर्ड दे डायरेक्टरें दी 19मीं बैठक लाई ते संगठन गी मजबूत बनाने आस्तै नेकां फैसले लैते। मीटिंग गी संबोधित करदे होई सलाहकार होरें आखेआ जे साढ़ा मुल्ख तेजिया कन्नै विकास करने आह्ला मुल्ख ऐ ते विश्व दी इक उब्भरदी अर्थव्यवस्था ऐ ते साढ़े श्रमिकें दा एह्दे च म्हत्तव आह्ला योगदान ऐ। उ'नें लाभार्थियें दी जांच आस्तै सरल तरीकाकार अपनाने ताईं बी आखेआ तां जे श्रमिकें गी बेल्ले सिर मदाद उपलब्ध कराई जाई सकै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना करदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे हर नागरिक गी बुनियादी स्हूलतां उपलब्ध करोआना ते आधुनिक बुनियादी ढांचा तैयार करना उंदी सरकार दी सब्भनें थमां बड्डी प्राथमिकता ऐ। कल इक सार्वजनिक सभा गी संबोधित करदे होई प्रधानमंत्री होरें सरकार आसेआ केरल दे लोकें आस्तै कीते गेदे बक्ख-बक्ख चाल्ली दे उपाएं दा जिक्र कीता। उनें लोकें गी आखेआ जे आजादी का अमृत काल दौरान भारत गी इक विकसित राष्ट्र बनाने लेई कीते गेदे धैइयै पर कम्म करना लोड़चदा। उनें आखेआ जे सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास ते सबका प्रयास दे मंत्र कन्नै सरकार प्रस्तावें गी अमली जामा पोआ करदी ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे प्रधानमंत्री आवास योजना तैह्त केरल दे गरीब लोकें आस्तै 2 लक्ख पक्के मकान मंजूर कीते गे न, जिंदे चा लगभग 1,30,000 मकान तैयार होई गे न। एडिशनल चीफ सैक्रेटरी अटल डुल्लू होरें कल न्यूजीलैंड दे माहिर प्रतिनिधियें कन्नै इक बैठक लाई। इस मौके प्रतिनिधिमंडल नै जम्मू कश्मीर दे अपने दौरे दौरान हासिल होई दी जानकारी सांझी कीती ते मौजूदा सरकारी फार्में दी सराहना कीती। उनें सुझाऽ दित्ता जे भिड्ड फार्म विकसित करने आस्तै बेहतर खुराक ताईं प्रणाली च सुधार करना लोड़चदा। इस मौके पर बोलदे एडिशनल चीफ सैक्रेटरी होरें आखेआ जे टीम आसेआ इक कार्य योजना तैयार कीती जाग। गृहमंत्री अमित शाह होरें नमीं दिल्ली च केंद्रीय हथेआरबंद पुलस बलें दी ई-आवास पोर्टल जारी कीता। इस मौके पर बोलदे होई शाह होरें आखेआ जे केंद्रीय हथेआरबंद पुलस बल राष्ट्र दी अंदरूनी सुरक्षा दे म्हेशां मजबूत स्तंभ रेह् न। उनें आखेआ जे आजादी थमां लेइयै हुनै तगर मुल्ख दी अंदरूनी सुरक्षा यकीनी बनांदे होई करीबन 35,000 पुलसकर्मियें अपनी जिंदू दा बलिदान दित्ता ऐ ते उंदे बलिदान करी गै नागरिक सुरक्षा दी भावना ते शांति कन्नै सेई सकदे न। गृहमंत्री होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च सरकार दा विश्वास ऐ मुश्किल समें च राष्ट्र दे बन्ने दी हिफाजत करने आह्ले जवानें दे परिवारें दी दिक्खभाल करना सरकार दा जिम्मा ऐ। उनें आखेआ जे सीएपीएफ ई-आवास पोर्टल इस भेठा इक गैंह ऐ। उनें आखेआ जे पिछले 8 ब'रें च जवानें दे परिवारें दी भलाई बेहतरी आस्तै नेकां गैंईं पुट्टियां गेइयां न। सरकार नै आयुष्मान सीएपीएफ स्कीम राएं जवानें दे परिवारें गी बेहतर मैडिकल सुविधा उपलब्ध करोआई ऐ ते 10 लक्ख कर्मियें दे परिवारें गी 35 लक्ख आयुष्मान कार्ड दित्ते गे न ते उनेंगी 31 करोड़ रपें दे मुफ्त इलाज दी सुविधा बी प्रदान कीती गेई ऐ। गृहमंत्री होरें दस्सेआ जे वैब पोर्टल राएं केंद्रीय हथेआरबंद पुलस बलें ते असम राइफल्स दे जवानें गी रिहायशी क्वार्टर ऑनलाइन मंजूर करने च सुविधा होग। कबीला मामलें सरबंधी मैह्कमे ते केंद्रीय कपड़ा मंत्रालय दे उन विकास बोर्ड आसेआ अगले 3 ब'रें च लगभग 30,000 कबीला भिड्ड पालकें दे लाह् आस्तै इक परियोजना गी मुकदा रूप दित्ता गेआ। कबीला मामलें दे सचिव डाक्टर शाहिद इकबाल चौधरी होरें उन विकास बोर्ड दे कार्यकारी निदेशक होरें तफसीली सोच विचार मगरा इस परियोजना गी मुकदा रूप दित्ता। इस योजना तैह्त जम्मू ते कश्मीर दौनें प्रांतें च इक-इक सार्वजनिक सुविधा केंद्र बनाया जाग, जित्थै उन तालने, ओह्दी ग्रेडिंग, उसी पैक करने दी स्वदेशी मशीनरी उपलब्ध करोआई जाग। इस योजना कन्नै उन्न दी पैदावार ते एह्दी गुणवत्ता च सुधार होग ते भिड्ड पालकें दी लागत च कमी औग। एह्दे आस्तै 2 करोड़ रपें दी मशीनरी लाई जाग। इसदे अलावा परियोजना तैह्त उन्न किट्ठी करने ते उसी अगड़े बजारें च भेजने आस्तै त्र'ऊं थाह्रें पर उन्न दियां मंडियां ते 40 दूए केंद्र बनाए जाङन। राश्ट्री पोषण माह 2022 दी शुरुआत दे मौके पर पोषण प्रोजेक्ट गांधीनगर जम्मू पासेआ कल इक पोषण रैली दा सरिस्ता कीता गेआ। गांधीनगर दियां बाल विकास प्रोजेक्ट अफसर डाक्टर साक्षी महाजन होरें रैली गी झंडी दस्सियै रवाना कीता। एह्दे च आंगनवाड़ी वर्करें ते अमले हिस्सा लैता। रैली दा मकसद लोकें गी स्हेई खुराक दे म्हत्तव बारै जागरूक करना हा। इस मौके सीडीपीओ होरें राश्ट्री पोषण माह दे म्हत्तव ते मैह्कमे पासेआ करोआई जाने आह्ली गतिविधियें दी जानकारी दित्ती। उनें दस्सेआ जे पोषण माह दौरान बक्ख-बक्ख थाह्रें सेह्त दी जांच आह्ले कैंप, खून दी कमी जांचने बारै कैंप, योग सत्र, गर्भवती दी जांच, कुपोषित बच्चें दी शिनाख्त ते पोषण सरबंधी सलाह मशवरे दे सत्र लोआए जाङन। अखीर च मुक्ख-मुक्ख समाचार इक बारी परतियै। प्रशासन ने नशा तस्करें खलाफ जीरो टॉलरेंस दी नीति अपनाई ऐ। उपराज्यपाल होरें नशा मुक्त जम्मू कश्मीर आस्तै कल इक मुहिम शुरू कराई ते आखेआ जे नशे दी चुनौती खलाफ लड़ाई समाज दी सांझी जिम्मेदारी ऐ। उपराज्यपाल होरें तवी बैराज दे बाकी बचे दे कम्में गी परतियै शुरू करोआया ते आखेआ जे शैह्रै गी पर्यावरण ते माली तौरा पर टिकाऊ बनाने आस्तै सरकार बरोबर जतन करै करदी ऐ। ते प्रधानमंत्री होरें आखेआ ऐ जे हर नागरिक गी बुनियादी स्हूलतां उपलब्ध करोआना सरकार दी बड्डी प्राथमिकता ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटन समाप्त होआ।